बढ़ जाए नया नया बियाह भइल कुंवर जी के ना पीली सही कुता नु है बोका कहीं के अरे आदमी है तो मेहरारू सन बियाह होई देखो तो नु मेहरारू आइली बियाह भइल आ यहाँ के कुछौ के लूर रहे ना दोस्त मित्र से पूछने कि आज सुहाग रात के दिन का होला तो के हंसी मजाक में ना होला लोग कह दिल के मर्द तू पगलाइल बड़ो कुछ नहीं करे के मेहरारू तर के गिलास दूध दी पी ली हो आ जैसे जैसे तार मौगी करी वही तरह तरह तू करी हो अभी है रट के घर में चल गए जननी महाराज जी तन की साम बढ़ जाए हाँ घरवा में गइलन जननी घरवा में गइलन अब मौगी के यहाँ जाके बैठ गइलन चुपके से बैठ गइलन मौगी सोचलस कि मर्दू आई तो घूंघट टांग लेलस अपन घूंघटा उठौले एगो छेना खियौलन 500 रुपया दिले ओकर बाद बैठ गइले अब मौगी तिकवती कि अब कुछ ही कहेले तो बुझाइल कि काज नहीं नौ सिखुआ बाड़न मौगी तनी तेज दिमाग के ही आजू हो का कहली कि अपन कपड़ावा खोल के एगो कुर्सी पर ध दे अब कुंवर जी देखनी कि कपड़ा खोल के मेहरारू कुर्सी पर धरतिया तो चट दे अपन इहो कपड़ा खोल के आ कुर्सी पर ध देल राम जी तिवारी बाबा मुखिया जी के माध्यम से पुरस्कार मिलल प्रसंग पर बाकी हो प्रसंग खतरनाक कहतनी चुटकिला ना हो इस सांच घाटा ना हो जान आई हमारा के लाल जी भैया बतल बना लिखन न तो पूर्वा सखी करा देती मौगी कपड़वा खोल के कुर्सी पर धइलस तो कुंवरो जी कपड़वा खोल के कुर्सी पर ध दे अब वो है तरी बैठल बिया आइयो वही तरह बैठल बड़ा मौगी कहलस कि हमरे आगे आगे करे के पड़ी मौगी सुत गई आ सुत के दोनों टंगरिया ऊपर कर देलस तो कुंवरो जी का कहले कि देखा दे कि सुत के आइयो दोनों टंगरिया ऊपर कर देल जननी और मौगी के खीस बरल उठल आ इनका के ध के कहलस कि उठ जा बहरी जा आ दूगो मरद के ध लियो ई पूछल कि हो सुहाग रात हमनी के बता दूगो मरद का होई कहीं लेके आई जब हम सुतत तनी रहुओ सुतते बानी जब हम टंगरी उठने तो रहुओ उठाई दनी हां तो दो आदमी के ले आई एगो रहुआ के करी एगो हमारा के करी है चुटकिला कहलत रहे है सुबह से गो लइका रहे है नखनो ठंगल ललका जर्सी पहन के ये रहे का गेलिए अपना भैया संग भोज खाए गए तो बफर से पहले नानू चलत रहे 20 साल पहले पार्टी पर बैठा के लोग पूरी सब्जी बुनिया हैली पूछल जे बाबूजी ए भैया जी इज्जत का हो भोज में करे जे बबुआ भोज में इज्जत ये हो जे एगो पूरी होखे चाहे 1.5 गो होखे खई हो बाकी हता ना एक टुकी तनी मने छोड़ दी हल जाला उहे इज्जत हो ठीक है बा गइले पार्टी पर बैठल बड़े खाए लगले पेट भरल नहीं खे कहते रहे जी भैया कहले कि हता ना छोड़ दी है इज्जत ही हो तब वही जैसे कोना पर बैठल बड़े हे भैया भैया इज्जतियों खा जाई भैया कहले जे बबुआ पेट नहीं के भरल तो इज्जतिए छोड़ हमर चौड़ियों खा जो अभी इज्जत कहाँ बचौले चिचिया तरह की इज्जतियों खा जाई खा जो पेट नहीं के भरल कोनो मेहरारू रहे अपन मर्दा के रोहन बाउर दे के कहलस कि मरी जइती माहुर खा के भौजी मन करता अरे है नतिया के बेटा दूसरे पर मरता नतिया के बेटा ई दूसरे पर मरता कि मरी जइती माहुर खा के भौजी मन करता अरे है नतिया के बेटा दूसरे पर मरता नतिया के बेटा ई
सरे पर मरता